राम राम सा, जय श्री कृष्णा। आज मैं सूखी अमावस री बात कहूँ। एक नगरी रे मांय एक राजा रहता। राजा रहता जको राजा रे हेंग कारोबार सही हालता। और राजा रे हामा हाम एक हेठ री हवेली हती। एक दिन कांई करियो के हेठ रे घर में यो रोवणी आवाज आवे। जण राणी राजा ने कह्यो के राजा, इण हेठ रे घरे रोवे क्यों, कांई बात है? जण राजा साहब कह्यो के राणी, हेठ रे बेटो खत्म हियो है, जको राणी ने दुख हियो है, जिण हारू रोवे। तो कहे के राणी है जको राजा रे लारे पड़गी के राजा, जवाब दो, दुख केड़ो है? राजा के हमें कांई करूं, मूं तो कह कह न कायो वेगो। जणो कहे के राणी, दुख केड़ो है, थने अजे ठा पड़ियो कोनी। जणो राजा कह्यो के थारे ही बेटे ने महल माथे चढ़न धक्को दे दे, जको थारो बेटो खत्म होई, जण थने ठा पड़ जाई के दुख केड़ो है। वा सा, राणी तो ऊंसी चढ़ी जको आपरे बेटे ने महल माथूं धक्को दे दियो। धक्को दियो के बारे जान देख्यो राजा, अठीन पाछल फोरी के हाजोणी धक्को दे दियो। के उणे कंवर रे तो कीं हियो ही कोनी, बैठो हे परो न बहन आवे ने खुद ही राणी नीची गी हामी देखण ने के कंवर तो हामी आवे हंसतो हंसतो। जणो कह रे कीं हियो ही कोनी, बात कहूँ है। तो कहे के हमें कांई करूं? के जण कह्यो के राजा, के लो, कहे के म्हारो तो बेटो ओ आयो हंसतो खेलतो हामी, इने तो कीं को बिगड़ियो नी, दुख हेवे केड़ो है, मने जवाब दो थे, मने दुख बताओ। जणो कह्यो राणी के मूं हमें एकलो जाऊं बाहर में, जको एकलो बाहर में जाऊं न मूं खत्म हो जाऊं, जणो थने दुख रो ठा पड़ी के दुख केड़ो हेवे। वा राजा साहब एकला बाहर में गया। राजा साहब बाहर में एकला गया तो राजा तो बाहर में ही एकला जीतन आगा, जीतन पाछा घरे आगा। घर आया जण वा राणी रे तो हागे ही बात के राजा साहब, कांई हियो? के दुख केड़ो है, दुख रो थे मने जवाब नी देवो न बात कांई है, मने दुख बताओ, दुख हेवे केड़ो? जणो कह्यो, हमें इने राणी ने कांई कहूँ न कीकर हमजाऊँ? जणो राजा कह्यो के राणी, के आपे दोई जणा गंगा जी हालो, जको हेंग आपरे कोई चीज बूत सहीजे जको ले लो, कपड़ा लत्तो ले लो ने हालो। वा राणी हेंग पैकिंग कर दी ने राजा ने राणी गंगा जी पी रिया। राजा कह्यो, गंगा जी में डूबन मरो नी, जणो थने ठा पड़ जाई के दुख केड़ो है। वा सा, आपरे राजा ने राणी ने हमें गंगा जी जावण ने रवाना होगा, रथ में बेगा। हमें रथ खड़ियो खड़ियो बेवे, बेवतो बेवतो एक मोटो तळाव आयो ने मोटो दरखत ऊबो, गहरी सियों हेती। उठे राजा कह्यो के अठे ओ रोकूं रथ, जको के अठे थोड़ो पाणी पीयां न थोड़ो विश्राम करां। वा राजा उठे रोकन कह्यो, थू तो राणी अठे बे जा, पेट टेन मूं जाऊं पाणी लेन आऊं इण तळाव में। वा राजा साहब तो पाणी लावणे गया, राणी उठे बैठा। महादेव जी ने पार्वतो कांई को ऊपरूं देखे, देखे जणो महादेव जी पार्वतो ने कह्यो के पार्वतो, आपे ही पृथ्वी माथे हालो, जको कहे के आपे ही देखो, कहे के वे राजा न राणी है, जको देख वे हमें उठे आया है न वे गंगा जी जाई न आपे मूं बात करूं जको थे हुणजो, जको मूं तो रूप धारण करूंला बकरे रो, ने थे करजो बकरी रो। अन उठे तळाव रे किनारे आपे ऊबा रेवो न हरो सारो सारो न बातों करो। तो के हालो। वा सा, महादेव जी ने पार्वतो उठे आया, उठे आया जको महादेव जी तो बणगा बकरो, ने पार्वतो जी बणगा बकरी। हमें महादेव जी ने पार्वतो वे उठे हरो हरो लीलो खावता खावता दोई जणा बातों करे। ने राणी उण पेड़ रे हेठे बैठी। तो राणी उण बातों में हुणन ने कोन दियो कि भाई ए बकरो न बकरी है न मनुष्य रूप रे में कांई बातों करे। जण बा हावड़ो राणी कोन लगान बेगी। जण पार्वतो जी बोलिया के महादेव जी, के ए राजा न राणी अठे कम करे के? जण महादेव जी कह्यो के पार्वतो, आ बात हावळ ध्यानूं हुणजो के राणी रे लारले जलम रे में सूखी अमावस रो बरत घणो करियोड़ो है। जको राणी रे में दुख पड़े कोनी, अमावस माता आडी फिरे, अर ने राणी कहे के दुख केड़ो हेवे। राजा बाहर में एकला गया तो मरिया नी, महल माथूं कंवर ने धक्को दियो तो कंवर रे कीं खरोच ई आई नी। अर राणी रे में दुख पड़े ही कोनी। जणो राजा कह्यो के हमें हालो गंगा जी, जको मूं गंगा जी में डूबन मरूं, जणो के थने राणी दुख पड़ी जण ठा पड़ जाई। जको हमें राजा गंगा जी जाई तो डूबेला नी। अर राणी रे कांई है के अगले जलम रे में सुखी अमावस रो व्रत घणा करियोड़ा है, जको अमोस माता राणी में दुख नी नोखे। जिण हारू राजा अन राणी अठे बैठा है ने राजा गया है पाणी लावणे। तो सा राणी हेंग बात वा हुण ली। जण यूं कर राजा आया पासा पाणी लेन, पाणी लेन आया जण पाणी पियो न करियो न राणी हेंग पूरी बात मांड न राजा ने कही के राजा साहब आ बात है, अर मारे तो सुखी अमावस करियोड़ी है, लारले जलम में जको सुखी अमावस रो व्रत करियोड़ा है, घणी करियोड़ी है, मामे सुखी अमावस माता दुख नी नोखे। गंगा जी जावो तो थे डूबोला कोनी, न मने इण जलम में हुक ही हुक मिली, मारे हेंग हुक ही लिखियोड़ो है, अमावस माता दुख नी नोखे। वा सा उठूं राजा न राणी झट रथ में बेन पासा रवाना हुया के हालो जणो पासा घरे। पासा घरे आया, पासा घरे आ परान राजा है जको पूरे गांव रे में डिंडोरो पिटायो के भाई हेंग अठी आवो, के हेंग एक जगह भेळा आवो। डिंडोरो पिटान राजा हेंगो नी एक जगह भेळा करिया, भेळा करिया जणो पछे राजा साहब बोलिया भाई के आ बात है के सुखी अमावस आवे जणो हेंग जणा सुखी अमावस रो व्रत करजो। जको सुखी अमावस रो व्रत करी उणमें कदई दुख नी पड़े। अर सुखी अमावस करियोड़ी बत्ती घणी है, सुखी अमावस करे जिको ने सुखी अमावस कदई दुख नी नोखे। अमावस माता कदई दुख पड़न देई से कोनी। तो सा उण राजा ने न राणी ने सुखी अमावस तूठी, जेड़ी सकळ ने तूठजो और रूठी जेड़ी किन्ने ही मती रूठजो। तो सा हमें हमारी बात पूरी हुई और आप ही सुखी अमावस री व्रत करो जणो जरूर आ बात हुणजो और धन्यवाद।